बीच में नट टूट गे यार पूरा, सबो ह। देमा लगथे ना टॉपलिंक ह, ये दे, वही वाले नट ह टूट गे, पिन विन सब निकल गे। देख किसान भाई, अभी मैं आया हूँ कोठार, तेकर बाद डीजल डलवा जाबो। कल डला रहे हैं, फुल करा रहे हैं, लेकिन 3 पॉइंट अभी बताथे वो, अउ डला लेता हूँ, मतलब फुल अउ करा लेता हूँ। कल भी और चलिस हे भाई 10 घंटा 58 मिनट, देखथन 1 घंटा कतना लीटर डीजल लगे तेल ला। अब विश्वनाथ जाबो डोजर करे बर, तब तक डिगेश्वर तकवा जी लकड़ी हम डाल के हवय। 3 पॉइंट डीजल हे भाई, चलो दिखात हवं कतना फुल होई तेल ला। कल 10 घंटा 58 मिनट चलाए हवन। पकड़ निखिल। हाँ। 3 पॉइंट रहिस हे। 22-25 में हो सकथे, वो देख, 2200, वो देख तो, ऊपर उठा के डाल। 3 पॉइंट रहिस तो 25 तो नहीं भागे। कर दे। 2450, 26 लीटर। कैसे देवा? कांटा वाटा मत मारे कर। हाँ यार, यही दूसरा लगवाहूँ ना। डाल, डाल। बेमेतरा जाहूँ, ए अभी टाइम मिलही त, सर्विसिंग टाइम तको हो गे भाई, पार हो गे सर्विसिंग टाइम। हाँ, 2450 रुपये, 26 लीटर। चल ठीक है, हो गे ना, पैसा वैसा हो गे ना। हो गे फुल। 20 लीटर डीजल, ऐसे 26 लीटर डीजल में हो गे फुल। 2450 रुपये के डलाए हवन, फुल हो गे। कल चलाए रहे 10 घंटा 58 मिनट चले रहिसे भाई, अउ आ गे हवन तब यार, ये दिखा था कांटा ला। अब हिसाब लगा लो कितना लेवत हे 1 घंटा डीजल तेल ला। भाई, पांच नास लगाए हूँ, पांच नास के ऊपर ये दे रापा रखे हवन। और मैं लेगत हूँ डिगे, कल जो नहीं गिरिस हे भाई, शाम को पानी गिरत रहिस हे भाई ना, तो नहीं गिस हे भाई। लकड़ी लमराए बर तो सुबह कन गिस हे भाई अभी, तो ओला आन थोड़ा सा देरी हवय, तो मैं ही पांच नास लगा के रापा रख के जात हूँ खेत, और आही लकड़ी लमरा के आही, तो फिर हम खेत आही। और पांच नास ला कल के तोड़ डरे, लकड़ी थोड़का फंसा गे। चलो दिखात हूँ, उतरहूँ तब टाइम है ना, थोड़का ना फंसा के तोड़ डरे। और कौन वाले थोड़का फंसा, तेरो मैं दिखाऊँ। चलो, ये दी थोड़का डिगेश्वर कलवर फंसा के तोड़े नास ला रे। ये दी में बीचों बीच बुलका हे भाई, साइड में नहीं बुलकाथे। ये बीचों बीच बुलका हे भाई, यही पकड़ा तोड़े नास ला। ये दे। तोड़ के तर के। ये हर पूरा ट्रैक्टर में रमजा के खत्म हो गे। हाँ, ये दिही ठोड़का में फंसाइस कलजुवर बम्बरी के। त ये देती वाले पूरा खबस गे ना, ये दे पूरा निशान पड़े दे। दे में ले लेके जाती। हाँ। हाँ। ओ, नवा नवा चलात हे। ओती बर ऊपर होइस ना, त फेर एती बर नीचे हो जाथे। हाँ, ओती खाल्हे में उतरी तक। हाँ। ले भाई, बहुत कन खिंचा गे। अब 12, 12:30 बज गे यार, खाना वाना तको खा लें। चला दिखात हूँ खेत ला। अब अभी रापा के ना बीच मेन नट ह टूट गे पार्ट से। बीच में नट ह टूट गे यार पूरा, सब ह। देमा लगथे ना टॉपलिंक ह, ये दे, वही वाले नट ह टूट गे, पिन विन सब निकल गे। खतरनाक टाइप टूट गे एकदम। कहाँ हे वो बोल्ट ह? मोटा के रहिथे ना, दे जगह अइसे लगे रहिथे, तेने टूट गे। ठीक है, आज का का कांड कर डरे? पूरा फिल्म बना डरे। रापा वो टूट गे, नासो तको टूट गे, रापा के नट हे, नास के नट हे, नास के सीधे सुम्बा टूट गे। हाँ, चलो भाई, जल्दी जल्दी लगाथन, ये मतलब खीला मन यहाँ हे, वो जगह खड़े हवय नास अउ ट्रैक्टर वही जगह रखे हन। ए दे भाई, यही डिलवा ह जुताई होही, अउ दो थोड़ा सा केछवा उपरे तैसे दिखत हे, अउ बाकी डिगे मन हवय तेन ह थोड़ा से डबरा हवय, वो ह मतलब आगे हवय, यही मिट्टी ह ओमा जाही। एक नंबर बनिस हे दोनों खेत ह। ओ दे रेड हॉर्स, रेड बुल दे जगह घाम म। आज ज्यादा काम नहीं होइस यार। ए दे 3 घंटा डिगे बनाय ल गे रिहिस, तेन में टाइम लग गे, अउ ओतना टाइम टूट गे, त महूँ थोड़ा से रुके हवं, अउ जोताई नहीं होइस। अगर टूटे टूटे भी जोताई करते ना, त हो जाए रहितिस। चलो पास में लेके दिखात हूँ, देही ठोड़ हम डिगे कल के कांड करे चिन्हा। ए दे लगात हे। बढ़िया चौकी करिस। ठीक है। एक नंबर। ए देही टूट गे रहिस, एकर टुकड़ा ह कहाँ हे, दिखात हूँ। टुकड़ा दे में पड़े हे गा। हाँ, ए दे। वद्दे, वद्दे। कोन में पड़े हे गा? ये 4 इंच। पूरा ठीक ना? ए दे फुलकी टूट गे रहिस भाई, पूरा खतरनाक सीन कर डरे कल के। उठा लगी। ए करे लगी, अब बड़े होगे ना, तो दे म टेकाए लगी, कहीं पथरा उथरा फुलगी म, तब उठी। काबर बड़े होगे, दे टूट गे रहिस त निकल गे। हाँ, हाँ। चला, वो लगाथन, तेकर बाद में मिलथन आगे वीडियो में। कैसे, ठीक है? हाँ। त भाई कूद कूद के टाइट करे हवन। अउ ये दे, आगे करके ना पीछे कर, आगे करके पीछे ले ले। वही पार के ना टूट गे रहिस हवय, एक नंबर बन गे। सिंचाई तो ऐसे में तो कंप्लीट हो जाएगा सारे। चलो, पर होथे धान भर, खेत भर फेंका था, नहीं हुआ है ना? हाँ। खेती के जेन हवय, तेला हवय, चलो, चलो। आज चलिस हे 6 घंटा 17 मिनट। अभी जात हन नास वास, रापा टूट गे रहिस, तेकर वजह से काम नहीं हो पाइस। मतलब काम तो होइस हे भाई, टाइम हो गे, दिन भर निकल गे। ये दे, दूसरा साइड जाते ना, दूसरा साइड नहीं जाते ना, घर जाबो, टाइम हो गया यार, 5:30 बज गे। चलो मिलथन कल एक नए वीडियो में। अउ कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ, तुम्हारा ट्रैक्टर कितना डीजल लेथे घंटा में? मोर ह तो शायद 2.5 लीटर से कुछ ज़्यादा लेथे, थोड़ा से। वीडियो में देखे हवा, कल तो फुल कराए रहे हवा, अउ आज फुल कराए हवा। कल चले रहिस हे 11 घंटा अउ कुछ ऐसे मिनट चले रहिस हे यार, वीडियो में देखे हवा। चलो मिलथन कल एक नए वीडियो में।